मनेंद्रगढ़ के माता शीतला भवानी मंदिर म होइस वार्षिक उत्सव के आयोजन। महाभंडारा म हजारों श्रद्धालु मन ला देवी मां के प्रसाद वितरण करे गिस हवे। देखव हमर खास रिपोर्ट। मनेंद्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला मुख्यालय मनेंद्रगढ़ के हृदय स्थल में प्राचीन मां शीतला भवानी मंदिर में हर साल के जैसन एहू साल भी वार्षिक उत्सव धूमधाम से मनाए गिस। ये मौका में श्रद्धालु मन डहार ले भव्य भंडारा के आयोजन करे गे रहिस हे। मनेंद्रगढ़ स्थित प्राचीन शीतला माता मंदिर में महीना हर शुक्रवार के भंडारा के आयोजन करे जाथे। यहाँ श्रद्धालु मन डहार ले मंदिर स्थापना के मौका में वार्षिक उत्सव के भी आयोजन हर साल करे जाथे, जेमा महाआरती के संगे संग भव्य महाभंडारा के आयोजन में हजारों श्रद्धालु मन सकलाथे अउ माता देवी के प्रसाद ग्रहण करथे। ये मौका में श्रद्धालु मन के कहना है कि शहर में माता शीतला भवानी के प्राचीन मंदिर के काफी महिमा है। एखर दर्शन करे बर दूर दूर से श्रद्धालु मन यहाँ हर साल आथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।